दोस्तों, आइज कर हमिन कर जे क्लास है, ओकर में हमिन पढ़ब नागपुरी कर जे एगो बुक है बनकेवरा भाग 1, जे रौरे मन के झारखंड SSC CGL ले पढ़ना बहुत ही महत्वपूर्ण है। और बनकेवरा भाग में गद और पद दियो भाग देवल है और उ दियो भाग से जितना भी महत्वपूर्ण प्रश्न बन सकेला, उकर सारा कर जिक्र हमिन ई वीडियो में आज करे वाला है, जे रौरे मन ले बहुत ही महत्वपूर्ण साबित हुई। एक रौरे मन के पता भी होई कि एखन झारखंड SSC CGL कर एग्जाम डेट भी आ जाए, जनवरी में होवे वाला है, तो बहुत ही कम समय बचल है। उस दृष्टि से इस वीडियो के बनाए है ताकि रौरे मन के आसानी हुई एक बेर में रिवीजन करे ले। तो चलो, सबसे पहला क्वेश्चन हमिन स्टार्ट करीला। क्वेश्चन है कि बनकेवरा भाग 1 किताब कर संकलन करता देवल में से कौन है? जो बनकेवरा भाग जे किताब है, इकर संकलन के कह रहे हैं, के बताया गया है। तो एकर सही उत्तर का हो जाए और D number, B और सी का मतलब शकुंतला मिश्रा और डॉक्टर उमेश नंद तिवारी दियो मिल के ई किताब कर संकलन कर रहे। ठीक है, चलो अगला प्रश्न देखिला कि बनकेवरा भाग कौन तरह कर संकलन है? एकर सही जवाब का हो जाए सी नंबर, गद और पद। गद भी है करने और पद भी है। ठीक है, चलो क्वेश्चन नंबर तीसरा देखिला कि 2012 में प्रकाशित बनकेवरा भाग 1, मतलब ये बनकेरा भाग 1 जो किताब है, कर प्रकाशन कब हुई रहे? 2012 में। कर संपादक के कर है? हमें पहले क्वेश्चन में देख ली कि किताब का संकलन करता के रहे, शकुंतला मिश्र और डॉक्टर उमेश नंद तिवारी। और एक संपादक भी ओहे मन के होले, शकुंतला मिश्र और डॉक्टर उमेश नंद तिवारी। इसलिए कर सही आंसर का हो जाए ए नंबर, शकुंतला मिश्र और उमेश नंद तिवारी। ठीक है, चलो अगला प्रश्न देखिला। चौथा में है कि बनकेवरा कर पद्य भाग में कई ठो काव्य रचना संकलित है। पद्य भाग में कहे मतलब जेकर कविता वाला भाग रहेला। ठीक है, तो टोटल का पद्य भाग में कई ठो काव्य रचना है? तो टोटल एकर सही जवाब का हो जाए ए नंबर, 32 ठो। टोटल कै गो एकर रचना है? 32 गो। ठीक है, चलो अब हम इकर से आगे और देखिला। पांचवा नंबर में है कि कविवर हनुमान सिंह कर कौन रचना बनकेवरा भाग 1 में संकलित है? तो रोरे मन बनकेवरा भाग 1 के अगर पढ़ हो बढ़िया से, तो रोरे मन के पता हुई कि हनुमान सिंह हुआ एक कविता का रचना कर है, जे कविता का नाम है के यहाँ देवल सी ऑप्शन सही हुई, गणेश वंदना। रोरे में ऑप्शन है सरस्वती वंदना, दुर्गा आराधना, काली आराधना। का सही जवाब का हो जाए सी नंबर, गणेश वंदना। ठीक है, चलो अब अगला प्रश्न देखिला। छठा नंबर में है कि भगवान श्री गणेश जी कर और का नाम बनकेवरा भाग 1 कर आधार पर आहे? मतलब बनकेवरा भाग 1 में जे गणेश वंदना का चैप्टर है, भगवान श्री गणेश के का नाम और कहल जाएला? ए में है सिद्धिदाता, बी में है विनायक, सी में है गजबदन तिकर डी में है देवल शोभे। तिकर सही जवाब का हो जाए देवल शोभे। काहे मतलब ये तीनों नाम भगवान श्री गणेश ले करल जाए। ठीक है, सातवां नंबर में क्या कहता है कि बनकेवरा भाग 1 में सेलसुता के कहल जाए है। ठीक है, सेलसुता के कहल जाए है, क्या हमें देखिला। तो देखो, ए नंबर में रोल देवल है माता दुर्गा, बी में देवल है माता सरस्वती, सी में माता पार्वती और डी में है माता अंजनी। तो ई के कहल जाए है? एकर सही उत्तर का हो जाए सी नंबर, माता पार्वती। ठीक है, माता पार्वती के यहाँ बनकेवरा भाग 1 में शैलसुता कहल जाए है। ठीक है, चलो अगला क्वेश्चन देखिला कि बनकेवरा भाग 1 किताब में पहिल पद रचना कौन है के? पहिल पद कर जे रचना है, सेकर का नाम है? श्री गणेश वंदना या फिर विनायक वंदना, का चीज नाम है? ठीक है, तो सही जवाब का हो जाए गणेश वंदना। ठीक है, डी नंबर। का सही जवाब का हो जाए डी नंबर, गणेश वंदना। और 9 नंबर में क्वेश्चन है कि श्री वृंदावन पर नामक रचना कौन पद्य विद्या में है? ई जे कविता है श्री वृंदावन, वो कौन पद्य विद्या में है? ठीक है, तो ऑप्शन देवल है खंड काव्य में है, गीत में है, सी में है कविता में है, डी में है संगीत। ठीक सही जवाब क्या है जाए बी। ये कौन रचना में है? गीत का रचना में। ठीक है, तो चलो अगला नंबर सीधे हमें देखिला बिना देर करे, 10वां नंबर। 10वां नंबर में क्वेश्चन है कि घासी राम नामक कवि कौन शीर्षक रचना बनकेवरा भाग 1 ले लिख है? जे बनकेवरा भाग 1 जो किताब है, उकर में घासी राम नामक जो कवि है, उकर कौन सा रचना है? ऑप्शन में है ए नंबर में श्री मोहन, बी में है श्री मोहन मुरलीधर, सी में श्री मदन मोहन और डी में है श्री वृंदावन। तो सही जवाब का हो जाए डी नंबर, श्री वृंदावन। ठीक है, चलो 11वां नंबर क्वेश्चन देखिए कि घासीराम नामक कवि संकलित रचना में चलू देखन जदुरैया। का के कई है। जदुरैया एक तरह से हमिन कह सकीला झारखंड कर बहुत ही लोकप्रिय नाच है, नृत्य है, जेकर नाम जदुर है, जेके नीर सुसांग भी कहल जाला, जो मुंडा लोग में बहुत प्रचलित है। इसलिए हमें समझ सकेला कि एकर सही आंसर का हो जाए, एक तरह कर नाच। ठीक है, जदुरई का के कहे मतलब चलू देखन जदुरई काची का जिक्र करल जाए, एक तरह कर नाच के। एकर सही जवाब का हो जाए सी नंबर। ठीक है, चलो आगे देखिला। 12 में है कि श्री वृंदावन पर नामक रचना में दमेक दामिनी ज्योति के कहल जाए। ठीक है, श्री वृंदावन पर नामक रचना में दमेक दामिनी ज्योति, ज्योति मतलब ज्योति, आधा ज्योति ज्योति। ठीक है, तो ये के कहल जाए। ए में है चमक दमक के, बी में है सौंदर्य के, सी में बिजली कर ज्योति के, डी में है वज्रपात के। तो सही आंसर का हो जाए सी नंबर, बिजली कर ज्योति के दमेक दामिनी ज्योति कहल जाए। ठीक है, चलो अगला नंबर देखिला। विद्या सम धन ना और नामक शीर्षक कौन कवि कर है के जे बनकेवरा भागवन में आहे। ठीक है, ठीक है, ऑप्शन देवल है कंचन बाल, बी में गोविंद मिश्र, सी में राम गोविंद मिश्र, डी में है जय गोविंद मिश्र। ठीक है, तो सही जवाब का हो जाए डी नंबर, जय गोविंद मिश्र। ठीक है, चलो अगला देखिला। 14 नंबर का क्वेश्चन है कि कवि का रचना अनुसार खर्चत अति होत बाढ़ी केकर बारे कहल जाए है। ठीक है, सही ऑप्शन देवल है धन बल में, ए में देवल है बुद्धि बल, सी में देवल है विद्या दान और डी में देवल है अर्धा दान। ठीक है, तो एकर सही जवाब क्या हो जाए विद्या दान। विद्या दान, विद्या ही एक ऐसा चीज है जेके जितना खर्च करल जाए या जितना खर्चा करल जाए, जितना ओके बांटल जाए उतना बढ़ेला। से हियाँ लिखल है खर्चत अति होवत बढ़े, जितना खर्च करब उतना वो बढ़ी। ठीक है, चलो 15 नंबर में देखिला कि विद्या सम धन ना। 15 नंबर में कहते हैं कि विद्या सम धन ना और नामक रचना में कवि विटप डारी का के कई है। ठीक है, तो ऑप्शन में ए में देवल है क्लेश दोष, बी में बरगछ का डायर के, सी पीपर का डायर और डी में देवल है देवल कोनो नहीं। तो सही जवाब का हो जाए बरगछ कर डायर, बी नंबर में जो है बरगछ का डायर, ई कर सही जवाब हो जाए। ठीक है, चलो अगला देखिला। 16 नंबर में कि अवनी शब्द कर समानार्थी शब्द लेवल में से का है के, इकर मतलब अवनी अर्थ शब्द कर का अर्थ होएला सके रोरे में के बताए के। ऑप्शन देवल है आवेग समय, बी में धरती, सी में बदरी, डी में लौका। ठीक है, सही जवाब का हो जाए बी धरती। ठीक है, अगला 17 नंबर में क्वेश्चन है कि मनमोहनी शीर्षक काव्य रचना कौन राग में लिखल जाए है। लहसुआ में लिखल है, खेमटा में लिखल है, लुझरी में लिखल है या झुमटा में लिखल है। ठीक है, सही जवाब का हो जाए लुझरी। ये जो मनमोहनी शीर्षक काव्य रचना में जे राग भी राग यूज करल जाए है राग का नाम के लुझरी राग। ठीक है, चलो 18 नंबर का क्वेश्चन है कि कृपाल नारायण तिवारी रचित गीत में केकर सुंदर चित्रण आहे। अलंकार करा है, गोविंद करा है, सुंदर जनाना कर या राधा जी कर। तो एकर सही जवाब का हो जाए सुंदर जनाना कर। केकर ओकर ने बखान करल है सुंदरता कर, तो सुंदर जनाना कर। ठीक है, और 19 नंबर में क्वेश्चन है कि कृपाल नारायण तिवारी कौन अलंकार का वर्णन अपन रचना में कर रहे हैं। ए में है लाठी झिका, बी में है टीका कुंडल, सी में है खड़िया काजर और डी में है देवल सभे। तो सही जवाब का हो जाए देवल सभे। ये जितना भी देवल अलंकार है सभे अलंकार का प्रयोग कृपाल नारायण तिवारी अपन रचना में अपन वर्णन में कर रहे हैं। ठीक है, चलो अब आगे हम देखिला 20 नंबर में है कि नल दमयंती विवाह गीत कर कवि के हक है। ये जो कविता है नल दमयंती विवाह इकर रचयिता के हक है। ठीक है, तो ए नंबर में है बलराम देवघरिया, बी में धपाल नाम देवघरिया, सी में दिगंबर पाल देवघरिया और डी में है जयपाल राम देवघरिया। ठीक है, सही जवाब का हो जाए दिगपाल राम देवघरिया, बी नंबर और सही आंसर हो जाए। 21 नंबर में देखिला कि दिगपाल राम देवघरिया नामक कवि कौन काल का प्रतिनिधित्व कर रहे हैं। कौन काल करके कर रहे हैं, लोक साहित्य करके, पुराना काल करके, मध्यकाल के या आधुनिक काल के। देखिए सही जवाब कहा जाए सी नंबर मध्यकाल के। ठीक है, चलो, 22 नंबर में क्वेश्चन कहत है कि नवमी सुदी प्रिय मास केकर जन्मदिन है के, जेकर वर्णन गौरी नंदन शर्मा अपन काव्य में कइर है। ठीक है, एकर ऑप्शन देवल है, ए में रघुवर कर, बी में जानकी कर, सी में भरत कर, डी में है श्री कृष्ण कर। एकर सही जवाब का हो जाए? रघुवर कर कइर है। ठीक है, 23 नंबर में क्वेश्चन है कि पौराणिक गौरी नंदन शर्मा कर कौन रचना बनकेवरा भाग 2 में संकलित आहे। ठीक है, यहाँ गलती से भाग 2 लिखा जाए, यहाँ सुधराए लो। यहाँ भाग 1 का जब हम बात करते तो यहाँ बात हुई भाग 1 का। ठीक है, तो सही जवाब का हो जाए? बी नंबर, राम रघुवरे। ठीक है, चलो अगला प्रश्न देखिला कि कवि अर्जुन भगत कर कौन रचना बनकेवरा भाग 1 में संकलित है? ए में है बाजा, बी में मांदर, सी में नगेरा, डी में मांजोरी बांसुरी। ठीक है, सही जवाब का हो जाए? ए नंबर, बाजा। ठीक है, चलो आगे देखिला। 25 नंबर में क्वेश्चन है कि अर्जुन भगत कर काव्य रचना कौन राग में आए है? ए नंबर में देवल फगुआ राग में, फगुआ पुछारी, पावस या झुमर। कर सही जवाब का हो जाए? फगुआ पुछारी। कौन में है? फगुआ पुछारी। फगुआ पुछारी में फगुआ बेरा ही गावे जाए वाला एगो गीत हके, राग हके, गीत कर राग हके फगुआ पुछारी, जेकर में एकदम सवाल जवाब तरी करने चलेला। एकदम से सवाल करल तो जवाबे उदन से गाने के साथ जवाब भी देवल जाएला। ठीक है, 26 नंबर में है कि रिंगचिंगिया शीर्षक रचना कौन पद्य विद्या में आहे? ए नंबर में देवल है महाकाव्य, सी में कविता, बी में गीत और डी में है गद्य गीत। का सही जवाब का जाए? सी नंबर, कविता। ठीक है, 27 नंबर में देवल है कि प्रफुल्ल कुमार राय आपन पद्य रचना में के सड़क ठाव भूया कई है। ठीक है, एक ऑप्शन देवल है भारत देश, बी झारखंड, सी जन्मभूमि, डी में है छोटा नागपुर। का सही जवाब कहा जाए? जन्मभूमि। मतलब प्रफुल्ल कुमार राय जो है अपन पद रचना में सड़क ठाव भूया के कहे? अपन जन्मभूमि के कही है। ठीक है, अब 28 नंबर में क्वेश्चन है कि प्रफुल्ल कुमार राय अपन कविता में का पावे चाहे ना। ठीक है, तो ए में है रिंगचिंगिया पेपला, रिंगचिंगिया भूया, रिंगचिंगिया दुनिया या रिंगचिंगिया सपना। ठीक है, सही जवाब कहा जाए? रिंगचिंगिया पेपला। ठीक है, आशा है कि रोरेमन के समझ भी बढ़िया से आवत हुई और रोरेमन एक बार सारा जो चैप्टर है सबके पढ़ लो और सीधे यहाँ से अभ्यास करो, रोरेमन के बहुत फायदा होए वाला है। ठीक है, चलो और सीधे हम आगे बढ़िला। 30 नंबर में क्वेश्चन कहते का कि अच्छा एक मिनट, 29 नंबर का हमें व्याख्या नहीं करी। 29 नंबर में है कि कवि मृत्युंजय नाथ शर्मा का रचना जे बनकेवरा भाग 1 में संकलित है, शीर्षक पर आहे, शीर्षक का है ओकर? ए नंबर में झारखंड वंदना, बी में झारखंड वर्णन, सी में छोटा नागपुर वंदना या डी में नागपुरी वंदना। ठीक है, सही जवाब का हो जाए? झारखंड वंदना। का हो जाए? झारखंड वंदना। ठीक है, ए नंबर इकर सही जवाब हो जाए। 30 नंबर में क्वेश्चन है कि कवि मृत्युंजय नाथ शर्मा कौन उपनाम से रचना लिखा है? महाकवि, जयनाथ, राजनाथ या शिवनाथ। ठीक है, सही जवाब क्या हो जाए? जयनाथ। ठीक है, 31 नंबर में है सी अवतार चौधरी नामक कवि कर कौन रचना बनकेवरा भाग 1 में प्रकाशित है? ठीक है, ए में है परमवीर जतरा भगत, बी में परमवीर बहुराय का, परमवीर अल्बर्ट टोपना और डी में है परमवीर अल्बर्ट एक्का। ठीक है, सही जवाब का हो जाए? परमवीर अल्बर्ट एक्का। इस अवतार चौधरी जो कवि हैं, ये बनकेवरा भाग 1 में परमवीर अल्बर्ट एक्का के बारे में रचना कर है। परमवीर अल्बर्ट एक्का एक शहीद है, शहीद बहुत नामी शहीद है, जे रोरेमन के झारखंड कर गुमला कर रहे वाला रहे। ठीक है, 32 नंबर में कहते कि सी अवतार चौधरी के रचना में कौन ईस्वी कर लड़ाई कर वर्णन हुई है? ठीक है, एक ऑप्शन देवल है 1965, 1971, 1972, 1991। ठीक है, सही जवाब का हो जाए? 1971 कर। एकरे में अल्बर्ट एक्का कर 1971 कर युद्ध में ही अल्बर्ट एक्का शहीद हो जाए रहे। 33 नंबर का क्वेश्चन कहते कि सेना नायक अल्बर्ट एक्का के कौन वीरता पुरस्कार मिल रहे? ए में अशोक चक्र, बी में परमवीर चक्र, सी पद्म भूषण या डी करमवीर चक्र। तो सही जवाब का हो जाए? परमवीर चक्र कर उपाधि उनके मिल रहे। श्री अवतार चौधरी आपन कविता में कहाँ कर वीर सपूत का वर्णन करे? खूंटी कर, रांची कर, सिमडेगा कर, देवल कोनो नहीं। एकर सही जवाब का हो जाए? देवल कोनो नहीं। काहे कि ई जे जेकर वर्णन कर रहल बटे का ई रहे वाला रियल में कहाँ कर रह? गुमला कर। ठीक है, इसलिए देवल में से कोनो नहीं आंसर इकर होबी। 35 नंबर में है कि कवि सहनी उपेंद्र पाल नहन अपन रचना में की के जीवन देख कर बात कर हैं? ठीक है, इकर में देखू, ए में देवल है जन्मभूमि के, वसुधा के, सौरमंडल के और डी में देवल है प्रकृति के। तो एकर सही जवाब का हो जाए? वसुधा के। ठीक है, 36 नंबर में है कि सहनी उपेंद्र पाल नहन अपन रचना में कौन छंद कर वर्णन कर है? ए में देवल है लड़की छंद, बी में वैदिक छंद, सी में मद्राकांता छंद और डी में है द्रुत विलंबका छंद। तो सही आंसर हो जाए मद्रकांता छंद। 37 नंबर का क्वेश्चन है कि एकता के डोरा बीचे मनुख बनफूल दिसे, मिलब संगे सजनी भाई, नागपुरक होवी ऊंच माथ, प्रस्तुत काव्य पंक्ति का रचना के हक? ए में देवल है लाला जयनाथ शाहदेव, बी में लाल रण विजयनाथ शाहदेव, सी में लाल मनमोहन नाथ शाहदेव, डी में है लाल दिग्विजयनाथ शाहदेव। ठीक है, तो सही जवाब का हो जाए लाल रण विजयनाथ शाहदेव, जो कि बी नंबर आपका सही ऑप्शन। 38 में है कि देवल में से कौन शीर्षक पद्य रचना बनक्योरा भागवन में लाल रणविजय नाथ शाहदेव कर छैप छिप है? ठीक है, देवल में से कौन शीर्षक पद्य रचना बनक्योरा भागवन में लाल विजयनाथ शाहदेव कर छिप है? लाल रणविजयनाथ छाइप है। ठीक है, ए में है हिंदू और मुसलमान, सजनी भाई, संगे चलब या डी में है एकता कर संगे। कर सही जवाब कहा जाए संगे चलब। 39 में संघे चलब शीर्षक रचना में कवि का के फूके कर बात कर हैं? ठीक है, ए में है नरसिंहा, सी में भेड़, बी में रन भेरी, डी में है बांसुरी। तो का के फूके कर बात कर रहे हूँ? रन भेरी कर फूके कर बात कर रहे हैं। 40 में बनकेरा भागवन में छपल शीतक बूंद शीर्षक रचना कर कवि के हक हैं? ए में देवल डॉक्टर भुवनेश्वर साहू, बी में डॉक्टर राम प्रसाद साहू, सी में डॉक्टर भुवनेश्वर अनुज और डी में है डॉक्टर त्रिवेणी नाथ साहू। तो सही जवाब का हो जाए डॉक्टर भुवनेश्वर अनुज। 41 में बनकेरा भागवन में कौन कवि जिंदगी के एक ठो शीतक बूंद माइन है? तो सही जवाब का हो जाए डॉक्टर भुवनेश्वर अनुज। काहे कि शीतक बूंदक जे कविता है, एक रचयिता के है डॉक्टर भुवनेश्वर अनुज। ए होरी पहुँचल बसंत ऋतु सुखद समीरे मंद मंद बहुत आनंद विभोरे, प्रस्तुत गीत कड़ी कर रचनाकार के हक? ए में है डॉक्टर सुधीर कुमार राय, बी में शकुंतला मिश्र, सी में रवि भूषण और डी में है नईमुद्दीन मिर्दाहा। का सही जवाब कहा जाए नईमुद्दीन मिर्दाहा। 43 में नईमुद्दीन मिर्दाहा कर कौन पद्य रचना बन के भागवन में छप है? बरखा वर्णन, बसंत वर्णन, फगुआ वर्णन या बसंत केवल। तो सही जवाब कहा जाए बसंत। नईमुद्दीन मिर्दाहा कर जे रचना छपल बन के ओकर का नाम के बसंत। 44 में है कि बसंत नामक गीत रचना में कवि केकर सुंदर चित्रण कर है? ए में है नाना नदी नाला मनक या नाना गद्य वृक्ष मनक या नाना किस्म कर फूल कर या नाना किस्म कर फर मन कर। तो सही जवाब कहा जाए नाना किस्म कर फूल कर व्याख्या अपन बसंत वाला कवि में कह रहे। काहे कि बसंत का ऋतु ऐसा रहेला कि उ ऋतु में किस्म किस्म का नया नया फूल पत्ती में निकलेला। 45 में एक अनमोल नामक पद्य रचना में कवि का के अनमोल माइन है? ए में है मातृभूमि कर माटी के, माय कर दूध के, माय कर कोरा कर बोली आ डी देवल शोभे के। एकर सही जवाब कहा जाए देवल शोभ के। मातृभूमि कर माटी के भी, माय कर दूध के भी आ माय कर कोरा कर बोली के भी अनमोल माइन है। 46 में है कि धनेंद्र परवाही का रचना अनमोल कौन काव्य विद्या में आहे? ए में है गजल, बी में कविता, सी में गीत और डी में है गद्य गीत। एकर सही जवाब का हो जाए बी कविता। 47 में द्वारका नाथ सिन्हा कर कौन काव्य रचना बनकेवरा भाग 1 में संकलित है? ऑप्शन रौरे मन के बीच में चार गो देवल है, का सही जवाब का हो जाए चांद मुस्काए। 48 नंबर में है कि कवि द्वारका नाथ सिन्हा कर संकलित रचना अनुसार मेघ माझे का मुस्कुराए, एकर सही जवाब हो जाए रोरेमन का चांद। ठीक है, 49 नंबर में क्वेश्चन कहते है कि आवाहन नामक गीत रचना बनकेवरा भाग 1 में केकर लिखल है? चंद्रभूषण कर, चंद्रमौली सिंह कर, चंद्रदेव सिंह कर या चंद्रिका सिंह कर। तो सही जवाब का हो जाए? चंद्रदेव सिंह कर लिखल ई कविता हके। 50 नंबर में कहत है कि आवाहन नामक रचना में कवि के जगुआए चाहे ना? नागपुरी कर धीर वीर के, संसवार सदान के या झारखंड के सब रवैया के या देवल शोभे। तो सही जवाब का हो जाए? देवल शोभे के वो जगवाए चाहे ना। 51 में है, डॉक्टर उमेश नंद तिवारी कर कौन पद्य रचना बनकेवरा भाग 1 में छे? टाटी, माटी, रोटी या सोटी। तो सही जवाब का है बी नंबर, माटी। फिर 52 नंबर में उमेश नंद तिवारी कर लिखल रचना कौन साहित्यिक विधा में आहे? ए में है गद्य कविता, बी में कविता। अच्छा, यहाँ बी सी ए के लिखा जाए के सी कर लो, सी अकविता या डी में है गीत। एकर सही जवाब का हो जाए? गद्य कविता। ठीक है, चलो आगे देखिला। 53 नंबर में है कि हमरे का नागपुर शीर्षक के रचना बनकेवरा भाग 1 में केकर रचना है? के घनश्याम कर के, महेश दास मुसद्दी कर, महेश प्रसाद कर या महेश्वरी सारंगी कर। सही जवाब कहा जाएगा? महेश्वर दास मुसद्दी कर ई रचना है। के सही जवाब कहा जाए? बी नंबर। 54 में है कि रात जोराल भिनसरिया छुटेला, नागपुरिया गीतक झोंका जब उठेला, नस नस फरकेला, रस फूकेला, प्राण में बहेला बयार हिया नावा आन बान में ऊपरे देवल काव्य पंक्ति कर कवि के हके? ए में लिखल है घासीराम, सी डी सिंह, सी में महेश्वर दास मुसद्दी और डी में देवल है लाल रणविजय नाथ शाहदेव। तो सही जवाब का हो जाए? महेश्वर दास मुसद्दी। 55 में है कि मधु मंसरी हंसमुख कर कौन काव्य रचना बनकेवरा भाग 1 में संकलित आहे? ए में है पनिहारिन का, बी में है भूतिहारिन, सी में कमनी हारिन और डी में है नागपुर कर कोरा। तो सही जवाब का हो जाए? पनी हारिन। हालांकि नागपुर का जो कोरा है, मधु मंसूरी कर प्रमुख बहुत फेमस गीत कर नाम के नागपुर कर कोरा और उनका जो रचना है, उनकर का नाम के पनी हारिन। 56 नंबर में क्वेश्चन है कि पनिहारिक शीर्षक रचना कौन राग में रचला है? ए में झूमर में, बी फगुआ, सी डमकच या डी पावस में। तो सही जवाब का हो जाए? झूमर में वो छपला है। 57 में फिर क्वेश्चन कहत है कि पनिहारी नामक गीत में कवि मलय बदन छुए कई हैं, मलय कर का माने होएला? ए पति, बी आदमी, सी हवा धुका आ डी में लिखल है सूरज कर रोशनी। तो सही जवाब का हो जाए? हवा धुका। 58 में है, जिंदगी जतरा शीर्षक रचना के कर लिखल है? ए में ऑप्शन देवल है दिलीप कुमार राय, बी में मानस कुमार राय, सी में प्रमोद कुमार राय, डी में जयप्रकाश राय। तो सही जवाब का हो जाए? प्रमोद कुमार राय। सी नंबर जो यहाँ देवल है, वो आंसर हो जाए। चलो आगे देखिला। 59 नंबर में है कि बथा नामक कविता बनकेवरा में केकर छपला है? ए में है शशिकला मिश्र, बी में है विजय मिश्र, सी में शकुंतला मिश्र, डी में मनमथ नाथ मिश्र। तो सही जवाब क्या हो जाए उनका? शकुंतला मिश्र। आगे, बथा शीर्षक रचना में कवि के का कर दुख आहे? ए में है वन संपदा का नाश होए कर, बी में है जल संपदा का नाश होए कर, सी में प्रदूषण कर और डी में है देवल देवल कुछो नहीं। तो सही जवाब का हो जाए? वन संपदा का नाश होए कर उनके दुख आहे। 61 नंबर में, 61 नंबर में कहते विकट समस्या नाम से प्रकाशित कविता के कर लिखल हके? ठीक है, सही जवाब का हो जाए? काली कुमार सुमन करी कविता लिखल हके। 62 में विकट समस्या कविता अनुसार गरीब गुरबा कर घरे हमेशा का के रहेला? महंगी रहेला, सस्ती रहेला, खीस रहेला या शांति रहेला। तो सब सही जवाब का हो जाए? महंगी। ठीक है, जे भी गरीब है, ओकर सबसे विकट समस्या क्या है? ओकर लिए महंगाई। चलो, 62 नंबर में देखिला कि ओ दे रे कोयली बने बोलेला, दुनिया कर तन मन मोहेला, कोयली बने बोलेला देवल पंक्ति कर कवि के हकें? ए में रामपुरन नायक, महावीर नायक, मुकुंद नायक और नंदलाल नायक में लिखल। तो सही जवाब का हो जाए? मुकुंद नायक। ठीक है, ये बहुत अच्छा झारखंड कर लोकगीत भी हैं, जिनके पद्मश्री पुरस्कार से भी सम्मानित करल जाए है। चलो, 64 नंबर में देखिला कि कोयल नामक गीत रचना को राग जा है? 64 नंबर में का है, यहाँ छूट जाए तनि के सुधराए लो। कौन राग कोयल नामक गीत रचना जो है कौन राग में लिखल जाए? एकर तनि मिस प्रिंटिंग हो जाए के सुधराए लो। ये कोयल नामक गीत जो है रचना कौन राग में लिखल जाए, ये पूछत है, जेकर में रौरे मन कर ऑप्शन देवल है। के रौरे मन डिलीट मार लो, थोड़ा सा गलती से लिखा जाए। ए में अंगनई, बी में पावस, सी में डमकर, डी में खेमटा। एकर सही जवाब का हो जाए? अंगनई आंसर हो जाए, ठीक है। 65 नंबर में है कि मति करु शान नामक रचना, मति करु शान ई जे नामक रचना है बनकेवरा भागवन में केकर द्वारा रचल जाए? तेकर सही जवाब का हो जाए? देवेंद्र नाथ पाठक। देवेंद्र नाथ पाठक द्वारा ये रचना रचल जाए। 66 में है कि मति करु शान नामक रचना कौन राग में है? मर्दाना झूमर, जनानी झूमर, पचरंगी फगुआ या डमकच में? ठीक है, सही जवाब का हो जाए मर्दाना झूमर में, ठीक है। 67 नंबर में है कि सत्ते सत्ते रे जवानी जब जागेला, सुतल मुर्दा उठी नाचेला, जवानी जब जागेला प्रस्तुत काव्य पंक्ति के कर लिखल रचना है के? ऑप्शन देवल है रविनाथ ओहदार, बी में मेघनाथ ओहदार, सी में बसंत ओहदार नामक सिख रचना आ सी में शीतल ओहदार। तेकर सही जवाब का हो जाए मेघनाथ ओहदार। ये बी नंबर जो है एकर सही जवाब हो जाए। 68 में है सोना ना रूपा भेल केकर लिखल है के? तेकर सही जवाब का हो जाए पार्थनंद तिवारी, एकर सही जवाब हके। 59 में लिखल है कि निज करम नामक रचना कर कवि के हके? ऑप्शन देवल है धनंजय नाथ तिवारी, नंबर में कि निज करम नामक रचना कर कवि के हके? तेकर सही जवाब का हो जाए धनंजय नाथ तिवारी। चलो, अगला क्वेश्चन देखिए कि धनंजय नाथ तिवारी कर नंबर में क्वेश्चन है कि धनंजय नाथ तिवारी का रचना कौन राग में आहे? ऑप्शन देवल है रे मन के बीच में उदासी, पावस, डमकच और झुमर। तेकर सही जवाब का हो जाए पावस, एकर सही जवाब है। नंबर का क्वेश्चन कहते है कि मनोहर महंती का रचना बनकेवरा भागवन में कौन शीर्षक से छप है? यहाँ चार गो रे मन के बीच में ऑप्शन देवल है। इकर सही जवाब का हो जाए? ये बी नंबर है मायकर दुलारी। इकर टेंशन प्रिंट छूट जाए और मन टेंशन ध्यान दे के एकर पूरा ये एगो मिस प्रिंटिंग हो जाए तो एके सुधार लो, एके पूरा लिख लो, मायकर दुलारा रही है जे आंसर है और मन कर सही होगी, ठीक है। चलो, 72 नंबर में कहते हैं कि कोराम्बे वासुदेव राय शीर्षक नामक नाम से छपल रचना के कर लिखल है? कोराम्बे वासुदेव राय जे भी शीर्षक है, इस नाम से लिखल या छपल रचना जो है वो के कर लिखल हके? इकर में रोरेमन के बीच में चार को ऑप्शन देवल है। एकर में सही जवाब हो जाए बी नंबर गोविंद शरण मलार, ठीक है। चलो, अब आगे हमें देखिला 73 नंबर में। 73 नंबर में है कि कोराम्बे वासुदेव राय शीर्षक रचना कौन राग में लिखल जाए है? ऑप्शन में है जनानी झूमर, खेमटा, डमकच या लहसुआ। एकर सही जवाब कहा जाए जनानी झूमर। जनानी झूमर जनाना मन द्वारा गाए वाला जाए वाला झूमर राग है, ठीक है। 74 नंबर में है कि राममोची सिंह कर कौन रचना बनकेवरा भाग वन में छेप है? ए में है धरती है महान, धरती है रतन, धरती है जान और डी में धरती है माए। एकर सही जवाब का हो जाए धरती है रतन। धरती है रतन, जे सी नंबर है, एकर सही जवाब हो जाए। 75 में है कि झारखंड धरती का ले नामिया है, जेके ले के राममुची सिंह रचना लिखा है? ऑप्शन देवल है खान खनिज ले, देवी देवता ले, वीर पुरुष ले या देवल कोनो नहीं। तिकर सही जवाब का हो जाए खान खनिज ले। खान खनिज ले झारखंड का धरती ऐसनो प्रचलित है, काले कि अगर सही मायने में देखल जाए तो पूरा भारत में 40% का खनिज कर जे स्टोरेज है इरोरे मन के झारखंडे में देखे ले मिल जाए। 76 नंबर में है कि बनकेवरा भागवन में कई ठो रचना गद्य विद्या रूप में आहे, ठीक है। कई ठो रचना जो है कि गद्य रूप में, कहे के मतलब कहानी के रूप में आहे। ए में है 15 ठो, बी 16 ठो, सी में 17 ठो, डी में है 18 ठो। तो एकर सही जवाब का हो जाए 16 ठो है, ठीक है। चलो, आगे देखिए, 77 नंबर में है कि प्रफुल्ल कुमार राय कर कौन कहानी बनकेवरा भाग वन में छप है? ठीक है, 77 में ऑप्शन देवल है लहरा, पंच, भापल कंधा, त्रिफला। एकर सही जवाब का हो जाए त्रिफला, प्रफुल्ल कुमार राय करी रचना हके। 78 नंबर में है कि खुदीराम घोषाल और मिस टांडेवाल कौन कहानी कर पात्र है कहें। ऑप्शन वाले पुष्कर राइट, बी में त्रिफला, सी में भाफल कंदा, डी में है त्रिलोचन और रिबेन ट्रॉप। तिकर सही जवाब का हो जाए भाफल कंदा कर। ठीक है, चलो आगे देखे लगे त्रिफला कहानी में सिमी केकर बेटी है के। सिमी जो है वो केकर बेटी है के। ए में है घोषाल बाबू कर, बी में है श्रीवास्तव बाबू कर, सी में टांडेवाल कर, डी में है बड़ा बाबू कर। तो सही जवाब का हो जाए 79 कर, एक सही जवाब का हो जाए घोषाल बाबू कर। 78 नंबर में क्वेश्चन है कि खुदीराम घोषाल और मिस टांडेवाल कौन कहानी कर पात्र है के। सही जवाब का हो जाए त्रिफला, बी नंबर, जेकर रचयिता के है प्रफुल्ल कुमार राय। फिर 79 में त्रिफला कहानी में सिमी केकर बेटी है के। केकर बेटी, यहाँ बेदी लिखा जाए कि में सुधराए के पढ़ब कि बेटी है के। ए में है घोषाल बाबू कर, बी में श्रीवास्तव बाबू कर, सी में टांडेलवाल कर, डी में है बड़ा बाबू कर। सही जवाब का हो जाए घोषाल बाबू कर। 80 में है कि जैम डायर कौन विधा कर रचना हके। कविता कर हके, लेख कर हके, गीत कर हके या कहानी कर लिखा हके। तो सही जवाब का हो जाए कहानी कर रचना। 81 नंबर में है कि जाम डायर शीर्षक रचना केकर द्वारा लिखल जा है। ऑप्शन देवल है सहनी देवेंद्र पाल, सी में सहनी शिवपाल, बी में सहनी उपेंद्र पाल और डी में है सहनी नाग पाल। तिकर सही जवाब कहा जाए सहनी उपेंद्र पाल। ये जो बी नंबर का ऑप्शन है, ये एकर सही हो जाए। ठीक है, 82 में कि शहीद उपेंद्र पाल नहन कर कहानी में कौन पात्र कहेला "the जाम डायर जोराब"। ए रतनी, बी जतनी, सी बुधनी या डी फगनी। तिकर सही जवाब कहे जाए ए रतनी। 83 नंबर में है कि जाम डायर कहानी में जाम डायर जोराल बाद इसन का होलक कि छौआ चिचियाई उठलक। ए में ऑप्शन है बाघ गरजलक, बी में उनका ठनकलक, सी में है सांप करलक आ डी में है हाथी चिंघाड़लक। तिकर सही जवाब हो जाए ठनका ठनकलक। ई जे उनका लिखल के तनी सा सुधरायल, अभी ठनका हो जाए ने, ठनका ठनकलक। ठीक है, एकर सही जवाब कहे जाए बी नंबर, ठनका ठनकलक। 84 नंबर में है कि जाम डायर कहानी में बुधनी कर दुयो छुआ नुकसान होवल कर दोष केकर पर लागेला। ए में है भोला कर, बी ओझा कर, सी रतनी कर या डी फगनी पर। तिकर सही जवाब का हो जाए रतनी पर। ठीक है, 85 में है कि रतनी के छौआ मनक नुकसान होवल करामत माइन के केते कचिया रुपया पंचमन भरेक आदेश दे रहे। ठीक है, तो रोरे में ऑप्शन देवल है 2500, 3000, 4000 और 5000। ठीक है, सही जवाब का हो जाए 3000 रुपया। ठीक, 86 नंबर में है कि जाम डायर कहानी में के कहेला, "नहीं बेटा, तोके टूअर होएक नहीं देबू, ऐसे तो है मोर बेटा होले"। ए में है रतनी, बी सी में है भोला, बी में है बुधनी और डी में है ओझा। तो ऐसा बात के कहेला? ई कहेला बुधनी। के कहेला? बुधनी। ठीक है, चलो आगे देखिला हमें 87 नंबर में कि रतनी कर मरल बाद गांव वाला मनु के गाइड तोप दिले मगर काम क्रिया नहीं करले काले। डाइन होए के चलते, कोनो वारिस ना होए के चलते या बजर घात चलते या खर्चा बचाए के चलते। एकर सही जवाब है जे बजर घात कर चलते। ठीक है, घात टाइप में कर है से चलते। 88 में है कि जाम डायर कहानी में रतनी कर बेटा कर का नाम रहे। भोला नाम रहे, देसा नाम रहे, महादेव नाम रहे या राजा नाम रहे। तो सही जवाब का हो जाए देसा। ठीक है, चलो फिर सीधे हमें बिना देर कर आगे बढ़ीला। 89 नंबर में है कि जाम डायर कहानी में घनघोर सिंध मुखिया के भोला कर असल वारिस सिद्ध करे के करके दांव खेलत रहे। यहाँ तनी सन क्वेश्चन इन्ने उन्ने हो जाए, तनी सन के सुधराए के पढ़ लो। एकर सही जवाब का हो जाए चेटिया के। ठीक है, चलो 89 खत्म हो गया। अब सीधे हम पढ़ी लागे 90 नंबर में है कि देसा अपन बेटा कर कहानी में का नाम राइख रहे। ए में चोटिया, बी में काटिया, सी में जाम डायर और डी में रतन। ठीक है, सही जवाब का हो जाए जाम डायर। ठीक है, 91 में है कि शकुंतला मिश्र कर कौन कहानी बनकेरा भाग 1 में छप है। ऑप्शन देवल है तीता नीम, तीता भात, नीम डायर या नीम तीता। तिकर सही जवाब का हो जाए नीम तीता। का हो जाए? नीम तीता। फिर 92 नंबर में कि राघव सिंह, राजेश्वर संध्या, सरस्वती कौन कहानी कर पात्र है कै? इकर में ऑप्शन देवल है, ए में जाम डायर, बी में नीम तीता, सी में त्रिफला, डी में देवल कोनो नहीं। तो सही जवाब का हो जाए? नीम तीता कर, ठीक है। फिर 93 नंबर में देवल है कि नीम तीता कहानी में के नीम डाँड़ के बाटे ले मना करेना? ठीक है। तो में ऑप्शन देवल है, राघव सिंह, राघव कर माय, संतू मास्टर या राघव कर बहन। तो सही जवाब को है कि का हो जाए? राघव कर माय, ठीक है। 94 नंबर में है कि नीम तीता कहानी में कौन छुआ पढ़े में स्टेट टॉपर हो रहे? राघव सिंह कर बेटा, राघव सिंह कर बेटी, राघव सिंह कर भाई या राघव सिंह कर भतीजा। तो सही जवाब का हो जाए? राघव सिंह कर बेटी, राघव सिंह कर बेटी। जो बी नंबर है, ई कर सही जवाब हो जाए। 95 नंबर में है कि एमए कर पढ़ाई में कौन छुआ नीम तीता कहानी में टॉप कर रहे? एम है सरस्वती, संध्या या संध्या कर भाई या राघव सिंह कर भतीजा। कर सही जवाब का हो जाए? संध्या जो रहे से स्टेट माने ये टॉप कर रहे, ठीक है, एमए कर पढ़ाई में। 96 में है कि नीम डांड के बेचे के बात कर कारण का है? ठीक है। ऑप्शन है, तिलक दहेज ले, पढ़ाई लिखाई कर खर्चा ले, श्राद्ध कर्म का खर्चा ले या देवल कोनो नहीं। तो सही जवाब का है जे तिलक दहेज देख ले। 97 नंबर में है कि कचहरी में दलाली, ऑफिस में दलाली, घर जमीन किने में दलाली, कहाँ नखे दलाली, दलाल लागल लागल नहीं कि काम निपटते तेरी नहीं लागेला, भले असली मालिक से बेसी दलाल कमाएला। प्रस्तुत कथन कौन कहानी से लेवल जाए है? यह ऑप्शन है, परदेस बेटा, एक कंवर भात, नीम तीता या उजरल खोता, ठीक है। तिकर सही जवाब का हो जाए? नीम तीता से। 98 नंबर में है, यूपीएससी कर फाइनल रिजल्ट में संध्या के कौन स्थान आवेला नीम तीता कहानी कर अनुसार? ए में देवल है 11वां, बी में देवल है 15वां, सी में 21वां और डी में है 24वां। तो सही जवाब का हो जाए? 24वां। ये जो डी नंबर का ऑप्शन है, ये आंसर सही हो जाएगा। 24वां स्थान आवेला। UPSC, Union Public Service Commission, जे भारत का सबसे बड़ा एग्जाम भी कहल जाएला। चलो आगे देखिए हमें 99 नंबर में कि जखम शीर्षक रचना कौन साहित्यिक विधा में आहे? ठीक है, माने कविता के, कहानी है के, निबंध है के या लेख है के। सही जवाब का हो जाए? बी नंबर, ई का के कहानी है के, ठीक है। चलो 100 नंबर में देखिला कि श्रीकांत कर कौन रचना बन के भागवन में गद्य भाग कर आहे? लखन, माखन, जखम या जानकर घाव। कर सही जवाब का हो जाए? जखम। 101 में है कि श्रीकांत का कहानी में भौजी कर बेच खोज के घर परिवार चलात रहे। का बेच के घर परिवार चलात रहे श्रीकांत कहानी में भौजी रहे से? इकर में है, ए सुखल काठ, सी में तियन सालन, बी में पतई दतुन या डी में मनिहारी सामान। तिकर सही जवाब का हो जाए? दतुन पतई। ये पतई दतुन मन है से के बेच के परिवार चलात रहे। 102 में है, जखम कहानी में भौजी के 3 बरिस में कई धाव जुर्माना भरवाल जाए रहे? एक धाव, 2 धाव, 3 धाव या 4 धाव। तो सही जवाब का हो जाए? 3 धाव, ठीक है। जखम कहानी में भौजी कर बेटा मनु के छोड़ के कहाँ कमाए के जाए ना? पंजाब, दिल्ली, रांची या गुजरात। कर सही जवाब का हो जाए? गुजरात। 104 में है कि 3 कोड़ी साहूकर कौन कहानी बनकेरा भागवन में छपल आहे? ऑप्शन देवल है, फैसला, अंधविश्वास, सुंदर और बचरंगा। तो सही जवाब का हो जाए? सुंदर। 105 में सुंदर कहानी में सुंदर नामक पात कर आबा कर नाम कार है, नाम कार है। तो में ऑप्शन देवल है, लखन, एतवा, नकुल या पूरन। तो सही जवाब का हो जाए? पूरन। 106 में कि सुंदर का माय कर नुकसान होल बाद उगर बाप कर बियाह केकर से होएला? नागमतिया से, जसमतिया से, पार्वतिया से या रूपमतिया से। तो सही जवाब का हो जाए? नागमतिया से होएला, ठीक है। चलो सुंदर कर सैतीन माय जब घर से निकलाए देलक तो सुंदर का काम करे लागलक? खलासी कर करेला, कंडक्टर का करेला, ड्राइवर का करेला या स्टेपनी कर करेला। का कर काम करे लागेला? वो स्टेपनी कर काम करे लागेला। 108 में कि पंचम साहू कर कौन कहानी बनकेवरा भाग 1 में छप है? रौरे मन के बीच में चार गो ऑप्शन देवल है। एकर सही जवाब का हो जाए बंगला कर सुख। 109 नंबर में है कि पंचम साहू कर कहानी में बेनी राम बाबू कौन काम करे ना? मास्टरी कर, लेक्चरर का, किरानी कर या प्रिंसिपल कर? तो सही जवाब का है जाए लेक्चरर कर। 110 में कि पंचम साहू कर कहानी में फ्लैट बाबत कर कहल जा है। तो सही जवाब हो जाए पिंजरा कर मैना। 111 में है कि बंगला कर सुख कहानी में बैंक कर फाइनेंस कर मकर जाल में बाझे से के मना करे ना? बेनी बाबू करे ना, रेखा रानी या बेनी बाबू कर माँ या रेखा रानी कर माँ? तो सही जवाब का है जे रेखा रानी है जे मना करे ना। बिसाही शीर्षक कहानी कर कहानीकार के हकै? ओमलता अखौरी, स्नेहलता अखौरी, शांतिलता अखौरी या नीलता अखौरी? तो सही जवाब का है जे ओमलता अखौरी। 113 में देवल है कि बिसाही कहानी में बिरसी कर सहिया कर का नाम रहे? तो सही जवाब का हो जाए ये बी नंबर में देवल जो है एतवारी। ठीक है। 114 नंबर में है कि बिसाहा कहानी में यहाँ तनि से सुधारल हो कि यहाँ बिसाही कर दब, यहाँ कहानी और यहाँ हो जाए कहाँ और यहाँ हो जाए सोमरा। बिसाही कहानी में सोमरा कहाँ कमाए जाए रहे? तो यहाँ रौरे के बीच में चार ऑप्शन देवल है। सही जवाब का हो जाए सी नंबर, ईट भट्टा में। ठीक है, चलो अब सीधे आगे हम बढ़ीला। 115 में है कि बिसाही कहानी में गवैया के डाइन, इमे गलती से घुस जाए के रोरे में सुधार लो के नहीं, के डाइन धरे ना, के डाइन कहत रहे। तो यहाँ रोरे मन के बीच में चार गो नाम देवल, एतवारी, मंगरी, बिरसी और बुधनी। कर सही जवाब का है जे डी नंबर, बिरसी। 116 में है कि दीदी का नाव चिट्ठी शीर्षक कहानी के कर लिखल है के? संजय केसरी का, सीमा केसरी का, सविता केसरी कर या विश्वेश्वर प्रसाद केसरी कर? तो सही जवाब का हो जाए, एक सही जवाब हो जाए रोरे मन का सी नंबर, सविता केसरी कर। ठीक है, चलो अब सीधे हमें आगे चर्चा करेला। 117 नंबर में देवल है, कौन कहानी में रोगी के आँख खातिर सीतापुर ले जाए कर बात करल कर इलाज जाएला? ठीक है, ठीक सही जवाब हो जाए डी नंबर में, दीदी कर नाव चिट्ठी। ठीक है, 118 में है कि सविता केसरी कर कहानी में जगत नामक पात्र कहाँ जाएला? रांची जाएला, दिल्ली, पटना या देवल कोनो नहीं? ठीक सही जवाब हो जाए देवल कोनो नहीं। ठीक है, 119 में करम बिहान नामक रचना बनकेवरा भाग 1 में कौन साहित्यिक विद्या में छप है? ए में देवल एकांकी, सी में कहानी, बी में नाटक और डी में देवल है निबंध। एकर सही जवाब का हो जाए बी नंबर, नाटक। 120 में क्वेश्चन कहते कि करम बिहान शीर्षक रचना कर रचनाकार के हक है? इकर में रोरे मन के बीच में चार को ऑप्शन देवल है। तो सही जवाब का हो जाए सी नंबर, डॉक्टर गिरधारी राम गंझू गिरिराज। ठीक है, 121 में है कि करम बिहान नाटक में कई ठो पात्र आए? इकर में ऑप्शन है, ए में है 10 गो, बी में 12 गो, सी में 8 गो और डी में है 5 गो। तो सही जवाब का हो जाए 10 गो। ठीक है, 122 में है कि करम बिहान नाटक में कौन पात्र बीमार होएला? ए में है सुगी, सी में है शिवा, बी में विशु और डी में है सुगी कर माए। तो सही जवाब का हो जाए ए नंबर, सुगी। 123 में है करम बिहान नाटक में कई ठो दृश्य आए? दुई ठो, तीन ठो, चार ठो या पाँच ठो? तो सही जवाब का हो जाए तीन ठो दृश्य। 124 में है कि तीन कोड़ी साहू नामक साहित्यकार कर लिखल इंजोत कौन साहित्यिक विद्या का रचना हके? एकांकी हके, नुक्कड़ नाटक हके या नाटक हके या रेडियो नाटक हके? तो सही जवाब का हो जाए नाटक। 125 में है कि सूरज, रोशनी और डॉक्टर कौन नाटक कर पात्र है? सुंदर, फैसल, इंजोत या अंधविश्वास कर? तो सही जवाब का हो जाए बी नंबर, इंजोत। 126 में है कि डॉक्टर काली कुमार सुमन कर कौन लेख बनकेवरा भाग 1 में छप है? ए में है अमर सेनानी जेके विश्वनाथ शाहदेव, बी में अमर सेनानी गणपत राय या सी अमर सेनानी बिरसा मुंडा या डी अमर सेनानी शेख भिखारी। तो सही जवाब का हो जाए अमर सेनानी शेख भिखारी, डी नंबर। 127 में कि शेख भिखारी का जन्म कौन गांव और थाना में हो रहे? कंदरी मांडर में या चुटुपाले और मांझी में या लेपसा बुढ़मू में या शेख भिखारी में? तो सही जवाब का हो जाए लेपसा बुढ़मू में जो पड़ेला तहाँ शेख भिखारी का जन्म हो रहे। 128 में अंग्रेज राज के विरोध में शेख भिखारी कर तरवार कौन साल में उठ रहे? तो ऑप्शन देवल 1857, 1837, 1867, 1947। का सही जवाब का हो जाए ए नंबर, 1800। 57 में। ठीक है, चलो आगे देखिए 129 नंबर में कि शेख भिखारी के अंग्रेज मन जब कब फांसी में चढ़ालें। ठीक है, ऑप्शन और मन के बीच में देवल है। ए में 15 नवंबर 1857 की, या 15 दिसंबर 1857 की, 8 जनवरी 1858 के, 25 जनवरी 1858 के। तो कब इनके देवल जा रहा है? 8 जनवरी 1858 के फांसी में चढ़ाल जा रहे हैं। 130 में है कि उमेश नंद तिवारी ना अनुसार प्रफुल्ल कुमार राय के नागपुर साहित्य कर का मानल जाएला? भारतेंदु, शरदचंद्र चटर्जी, रामचंद्र शुक्ल या प्रेम चंद्र। एकर सही जवाब का हो जाए? शरदचंद्र चटर्जी। फिर 131 में है कि प्रफुल्ल कुमार राय का my कर का नाम रहे? प्रफुल्ल कुमार राय जे लेखक हैं, ओकर my कर का नाम रहे? ऑप्शन देवल है घसी रानी, सुचित्रा देवी, कनकी रानी या शांति देवी। एकर सही जवाब का हो जाए? सुचित्रा देवी, बी नंबर। 132 में है कि प्रफुल्ल दा छोटे समय में कौन रचना लिख रहे हैं? जीवन समस्या, जीवन आनंद, जीवन कर खुशी या जीवन मरण। एकर सही जवाब का हो जाए 132 में? जीवन समस्या। अब आगे हम बढ़ीला फिर 133, प्रफुल्ल कुमार राय केकर साहित्यिक प्रेरणा से नागपुरी रचना करे शुरू कर लें? पंडित योगनाथ तिवारी, उमेश नंद तिवारी, राधा कृष्ण या रामकिशोर राय। एकर सही जवाब का है जाए राधा कृष्ण। 134 में है, लेख अनुसार प्रफुल्ल कुमार राय कर कौन कहानी सबसे बेस मानल जाला? लहरा, एक चकता रौद, कांटी या सावित्री। एकर सही जवाब का हो जाए? एक चकता, डी नंबर में जो है, एक चकता रौद। 135 में प्रफुल्ल दा कर जीवन साहित्य से हमरे के का संदेश मिलेला? मेहनत करे कर, अहंकार से बचे कर, कर्तव्य अनुसार काम करे कर या देवल शोभे। कर सही आंसर का हो जाए? देवल शोभे। बनकेवरा भाग 1 किताब में कौन संस्मरण छप है? प्रफुल्ल दा एक नजर, हमर कर हरी काका, सुंदर या बिसाही। एकर सही जवाब का हो जाए? हमरे कर हरी काका। संस्मरण में एक ठो है हमर, हाँ, हमरे कर हरी काका। 137 में डॉक्टर सुरेश चंद्र राय अपन लेख में सुभियार और गुरुआ आदमी के बताएं? प्रफुल्ल के, जगत के या बेनी बाबू के या हरी काका के। ठीक है, सही जवाब का हो जाए? हरी काका के। ठीक है, 138 में सूरज चंद्र राय अपन रचना में हरी काका कर का खूबी बताएं कि कवि होए कर, कविराज होए कर, किसान होए कर या कारीगर होए कर। तो काची कर विशेषता बताएं? कविराज होए कर। हरी काका कर दोसर जनाना का बेस पकात रहे? यहाँ का क्वेश्चन कहते कि हरी काका जे रहे, उकर जे दूसरा जनाना जे रहे, उकर दूसर जे जनाना रहे, का बेस पकात रहे? माने का चीज़ रहे जे बड़ी बेस पकात रहे? तो सही जवाब का हो जाए सी नंबर, छिलका रोटी। छिलका रोटी जे आटा और उड़ीद दाल कर मिक्स करके पीस के पतला पतला पकाल जाएला, ओके छिलका रोटी कहल जाएला। 140 में है, शशिकला मिश्र कर कौन लेख बनकेवरा भाग 1 में आहे? और मन के बीच में चार ऑप्शन देवल है। तो सही जवाब का हो जाए जगन्नाथपुर मंदिर। आई जगन्नाथपुर मंदिर रांची कर धुरुआ में देखेला और मन के मिली। जगन्नाथपुर मंदिर का निर्माण कौन साल में ठाकुर एनीनाथ शाह कर रहे? तो सही जवाब का हो जाए 1691 ईस्वी में। ये ए नंबर में आंसर है, यही कर सही जवाब है। 142 में है कि महाराजा रामशाह रागवंशी राज परंपरा कौन पीढ़ी कर राजा रहे? कौन पीढ़ी का राजा रहे? 47वा पीढ़ी कर। हालांकि दियो में से में लिखा जाए, दियो आंसर सही हो जाइए। ठीक है, चलो 143 में देखिला कि 1917 ईस्वी में प्रकाशित रांची गिजिटियर में ठाकुर एनीनाथ शाह के का बताल जा है? ठीक है, एक अन्य ऑप्शन देवल है, महाराजा, दीवान, सेना नायक या खरपोशदार। ठीक है, सही जवाब का हो जाए डी नंबर, खरपोशदार। 144 में है, ठाकुर एनीनाथ शाह के केतई केतड़ लिखा जाए कि तनि सुधार लो, अड़ के जगह ए। ठाकुर एनीनाथ शाह के केतई गांव मिल रहे? तो कते गांव मिल रहे? ए नंबर में 97 ठो, माने 97, 97 गो। ठीक है, 45 में कि विश्व प्रसिद्ध हटिया कारखाना केकर जमीन में बैसे? विश्व प्रसिद्ध जो हटिया कर खाना आप लोग देखते हैं, ये किसके स्थान पे बैठा है? तो ऑप्शन देवल है उदयनाथ शाह, रणविजय नाथ शाहदेव या देवल कोनो नहीं या एनीनाथ शाह कर। तेकर सही जवाब का हो जाए? एनीनाथ शाह कर। 146 में देवल है कि श्री मदन मोहन मंदिर बोड़िया नामक लेख के कर लिखल है के? रोरेमन के बीच में चार ऑप्शन है। ये चारों में से सही जवाब का हो जाए रोरेमन कर? डॉक्टर सरयू महतो। ठीक है। 147 में श्री मदन मोहन मंदिर जो बोड़िया में आहे, हुआ का कर मूर्ति पहले पहल का किस्म से तैयार होत रहे? ठीक है, क्वेश्चन के समझो कि कहत है कि श्री मदन मोहन मंदिर जो बोड़िया में है आहे, हुआ कर मूर्ति, वहाँ का जो जे मूर्ति है, पहले पहल किसी का किस्म से त ई जे ड़ लिखल है के तने सुधरायल हो, ई यार तैयार लिखल है, तैयार हो रहे, का चीज से तैयार हो रहे? तो यहाँ लिखल है, ए में अष्ट धातु से, सी में काठ से, बी में सोना चांदी से या डी संगमरमर से। तो सही जवाब का हो जाए? अष्ट धातु से तैयार हो रहे। 148 में कि डॉक्टर कुमारी बसंती अपन लेख में जे बनकेवरा भाग वन में छेप है, उकर में समय के का मानेना? सोना मानेना, चांदी मानेना, हीरा मानेना या रूपा मानेना? का मानेना समय के? सोना मानेना। 149 में डॉक्टर कुमारी बसंती कर लेख अनुसार आई समय के ठीक से जाने के लिए विज्ञान हमरे के का दे है? घड़ी दे है, इंटरनेट दे है, कंप्यूटर दे है या मोबाइल दे है? तो सीधा सी बात है, ऐसा बोलचाल में समझ सकेला, घड़ी दे है। ठीक है, अब चलो आज कर हमन के जो वीडियो का लास्ट जो क्वेश्चन रहे मन के बीच में है कि समय सोना है के शीर्षक लेख अनुसार सड़क तक सीढ़ी बनाए के विचार रखा के रहे? ठीक है, ई जे शीर्षक का जे लेख है, इकर सिरकी बनाए के विचार के रखत रहे? निबंधकार, राम, लक्ष्मण या रावण? अच्छा, डी में यहाँ देखो ऑप्शन है छूट जाए, इके सुधरायल अब यहाँ हो जाए रावण। तो सही जवाब का हो जाए डी नंबर, यह है रावण। ठीक है, तो आज का जो हमार जे क्लास है, आज यहीं समाप्त करीला और आशा करीला कि ई वीडियो के अगर लास्ट तक देखब तो के बहुत ही फायदा होने वाला है। और इतना ही कह के आज का क्लास समाप्त करीला। जय हिंद, जोहार।